सभा। पचारू तो लाख, न पचारू तो 1.25 लाख। भाई राणान सगर कसळ, आपण से कसळ। गोरून जन्म पोरिया तारा, मुई माटीन सर्जित करन, गोरूना केसुला नाई मोरार बिडो वटायवाळो सद्गुरु सेवालाल। वेळा वक्ते पर साय वेवाळी याडी मर्यामा। अन सुकेन हरे करोवाळ नावेकडा हाजूसान जना आपण से वसंतराव नायकेर नामेशी ओळखाचा, हेंदूर चरणेम म नतमस्तक होचू। अन हेंदूर चरणेम नतमस्तक वेन म वडत्यार छोरी प्रणाली जाधव अमरावतीशी तमार समक्ष हुबचू। लावा लष्करेर चळवळीम भूमिका ये विषय पर वचार पचार करे साळू। देशे देशे माई, देशेर 12 राज्य राज्य माई मार गोर भाई भेन वसरे छ। नाळी नाळी नंगरी मा गोर कुळी बडरी छ। अन ई मार गोरूर भव्यता देखे सारू, आजेर मेळावेर ई शान देखे सारू आपण से आता उपस्थित छा। अन ये शानेर शेती मोटो पॉझिटिव्ह पॉइंट, शेती मोटी जर काही शक्ती आजर विय, तो ई छ का ये सारी कार्यार भार हमार याडी भेनेर हातेम छ, हमार छोरीउर हातेम छ। आणि ई संधी दे सारू काशी नायक बापूर म चरणेम धोकूचू, का ई संधी हमेन दिने उंदू सारू शेती मोटो धन्यवाद होऊन दुचू म। भिराव, गोरूर संस्कृती, गोरूर बानो, गोरूर बोली, गोरूर गीत, ई सारी हमार अस्तित्व छ, ई हमार ओळख छ। नगरी नगरी माई जर हमेन ओळखेर विय की ई मार गोर छ, तो आपण कशे परती ओळखाचा? बोली परती अन बाने परती ओळखाचा। वन देखन आपण समज जावचं की ई गोरूर औलाद छ, ई नायकी घडायवाळेर औलाद छ। अन ई आपणो अस्तित्व आपणेन टिकान रखाडेर छ। अन ई अस्तित्व टिकान रखाडेर सारू मार नायक बापूर, मार से गोर भाई भेने हुनेर, मार संदेश भिया सारीके जे फुल टाइमर छ, होनूर जे मेहनत आज ई रंग लारी छ, ई हुड्यांग आपणे मेळावेर भव्यता छ। अन ई भव्यता हुड्यांग भविष्यम टिकान रखाडेवाळो कोण छ? म छू। मार भेन छ, मार लावा लष्कर छ, मार भियाउन छ, अन हम लावा लष्कर छा। हमार काई भूमिका छ? तो आज हम जता शपथ लेरे का ई केसुलार ई शेला आज हम वडमेले छा, कशे सारू वडमेले छा? तो ई हमार माथेम बेसगो छ, का हमार सारी वलातो जारो छ, हमार संस्कृती वलाती जारी छ, सारी हमार संस्कृती बुडरी छ, अन ये संस्कृतीन हमेन बुडे देर छेई, करन हम छोरी हुन, अन हम छोरा हुन, ई ध्येय रकाड मेले छा, का हमार ई संस्कृती बुडे देर छेई, अन अशेच मेळावेम आज म तमार समक्ष केवाळ छू, भियाव काई वेरो छ, हमार कन अतरा मोठे आदर्श छ, पण हम लोकुना आदर्श मानन चालरे छा। आपणी गोर संस्कृती, गीत, बानो, बोली, ई धाटी, ई बणाणो के, ई बढ़ाणो, ई गोर कुडी आंग ले जाणो, ई हमार याडी, ई हमार दादी हुनेर काम छ, हमार दादा हुनेर काम छ। ठीक छ? पण ई गोर कुडी वोती भी आंग बणाणो। आज नायक भिया छ, काशीनाथ नायक बापू, आज हमार सारू अतरा मोटो प्लेटफॉर्म उभो कर दिनो छ, पण येना आंग बढ़ाय सारू जना नायक बापू कोनी विय, जना ई बढ़ाय सारू एक अजिक नायक लागे, काशीनाथ नायके सरीको लागे कोनी? ऊ केमेती तयार विय? ये लावा लष्करे माईती तयार विय, हमार सारके छोरी माईती तयार विय, हमार छोरा हुने माईती तयार विय। हमार आखीम एकच ध्येय दिखाई चाय, का हमार जातन पुचाई चाय, हम केरी जोडा न वटाई चाय। हमार अस्तित्व टिको होय री चाय, अन हनुच हमार अस्तित्व टिकन री चाय, हमार संस्कृती टिकन री चाय। आखी चकाचौंध वे जावच देखन, कोई बानो, ई बानो, ई बोली, ये गीत देखन, देखेवाळो देखतो रे जावच। अन येन जर टिकार विय, तो ये याडी भेन, ये दादी हुन, दादा हुन, आज न सवार जायवाळ छ, पण येन हुड्यांग कुण ले जायवाळ छ? आपण ले जायवाळ छा। शेती मोठी वात, कर्तव्य छ। सारी याडी भेने हुनेर, दादा हुनेर, हमार से जे आता बेटे छ, अतेर प्रत्येक बेटे होय मनक्यार ई कर्तव्य छ, माटीर बाई मनक्यार ई कर्तव्य छ, का वो आपणे गोर कुडीन आंग बढ़ायन चाय। अन अब जर जे सारी वलातो जारो छ, तो अब ई फक्त बढ़ाणो कोनी रेगो, अब ई कर्तव्य कोनी रेगो की अब मार वारसाम मार छोरीन दिउ, मार छोरान दिउ, ई फक्त वारसा बढ़ाणो कोनी रेगो, तो अब ई लढाईम वेगो छ, लढाईम तब्दील वेगो छ, ई चळवळ वेगी छ, अन ये चळवळीन शेती मोठो हातभार कुण लगायवाळ छ? कुण लगायवाळ छ? ई लावा लष्कर लगायवाळ छ, ई शब्द दच वडत्यार छोरी, ई लावा लष्कर लगायवाळ छ। ये गोंड शिकवाडी रमतो, कती छे, ये गोर संस्कृतीर अंत कती छे। येरो प्रूफ जर सेती मोटो काई विय, तो मार शब्द छ, मार लावा लष्करेर हिम्मत छ। आज हमेन प्रेरणा, हम केर प्रेरणा लेरे? आज आपणे जातेरी छोरी बामसेपेर चळवळेम जर फुल टाइमर करन काम करू सकच, तो ई छोरी बी आपणे जातेम फुल टाइमर करन काम करू सकच। का करू शकेनी? आपणे जाते सारू का लढू शकेनी? ई छ लावा लष्करेर भूमिका। अन ई भूमिका प्रत्येकेर आंकीन दिखाई चाय। जना काशीनाथ नायके सरको हमार बापू हमेन अवडा मोटो प्लेटफॉर्म दच, आज याडी भेने हुनेन अतरा मोटो सन्मान दच। आणि ये गराशान आज असो वाटरो छ का जमीने पर तारा उतर गेच, नाळी नाळी राज्येर लोक त मळावेम जमगेच। येती आचो सुख, येती आचो अनुभव कोई कोरी कारेन मळू शकेनी, कोई लीधो कोनी असो अनुभव आपण आता लेरेचा, आज लेरेचा, सवार लिया आणि ये आपणे मातेम जन्मभर रेवाळो छ। अब लावा लष्करेन काई करेर छ? म तमार भेन छू, हक केती तमेन केऊ शकू छू। लावा लष्करेन आजेती मातेम एक वात बेसार लेर छ की ई आपणी जातेर जी वात छ, ई जे चळवळ छ, ई जे गोर कुळी छ, येर सेती मोटो पॉइंट जे छ की आपणेन आपणे न्याय अधिकारे सारू लढेर छ। ई आपणे मातेम रेई चाय, ई वात मातेम लेन आपण चाली चाय। अन जते ताणी आपणेन हक अधिकार मळ कोनी, जते ताणी आपण से समान वेजाया कोनी, जते ताणी आपणेन ई लढाई हारेर छेनी, चाहे जान रहे ना रहे, ई लढाई सुरू रेवाळी छ। म खतम वे जायू, मारे बाल बच्चा खतम वे जाय, मार बाल बच्चार बाल बच्चा खतम वे जाय, पण ई लढाई खतम वेवाळ छेनी। ई शब्द छ। आणि असे शब्द देवाळो प्रत्येक लावा लष्करेम ताकद री चाय, ई ये लावा लष्करेर ताकद छ, ई लढाई हम जीतेवाळ छा। पुनश्च एकदा काशी बापूर म धन्यवाद दूचू। येर नंतर लावा लष्करेन आपणेन सेन संदेश भियार छ, नायक बापूर छ, आपणे सेवा भाया, सेवा भाया जना जवान वेतो, जनाच वोर काम सुरू कर दिनो वेतो। हा। आणि वसंतराव नाईक जना कॉलेजेम वेते, जनाच वो राजकारणेम इंटरेस्ट लेणो सुरू कर दिने वेते। आणि वतेतीच वोनूर काम बडो वेतो। तो अबेती आपणे लोईम ऊ ताकद लाव, अतरा केवचू, जय गोर, जय सेवालाल। देखो मारे।